हेलो दोस्ती मन, सब मन के जय यीशु। और आज तुमके बड़ जोर खुश लागत है, कारण कि आज आयो मन उपवास विनती करे के लगिन जा पाए। और कल के दिन में आयो पर्व बहुत धूमधाम से हमें मनक जाप होले। सबसे पहले मैं रावरे मन के मोर चैनल में स्वागत करन। होले रावरे मन किसन कैसे नहीं, मैं विश्वास करा था कि रावरे मन बेसे हैं रहाब, और एखन मैं तो बेसे हैं हो रावरे मन देखे पाराब। होले मैं आज रावरे मन के ई बातक जाबो कि हमार परिवार में सबसे बड़ आयो कहले हमार नानी आयो। और हमें हमार आयो के, हमार नानी आयो के हमें बगरा ध्यान देवाप, ताकि हमार परिवार में बेसले प्रभु ईश्वर आशीष बरसाए दे पाएँ। कैसे कि हमार एक एक बार हमें सोचिल कि हमार नानी आयो हमार घरे आहे और कोनो काम नहीं कराथे, ऐसा हमें सोचिल। लेकिन ऐसा कोनो ना लगे। कैसन कोनो लगे कहले हमार नानी आयो जोन घरी अपन समय रहे, अपन सवंग रहे, शक्ति रहे, वो घरी अपन काम कार्य के करत रहे। एखन हमार नानी नहीं पारेन, वो वो घरे बैठ के रहें। और नहीं सोचबा कि वो घरे बैठ के रहें और फालतू के ऐसा रहें घर के करी, बिल्कुल ना सोचबा। हमार नानी को घर रह के हमार सब कर छुआ पुता आयो आबा बेटा बेटी सब कर लगिन हमार नानी घर बैठ के प्रभु ईश्वर से विनती करें। होले मैं यह रावरे के अनुरोध करूँ कि हमार नानी के बेसले देखाप और ऊ है सबसे बड़, जैसे कि हमार आबा केर आयो अमन केर आज विशेष पर्व है के। होले मैं यही सूचना देवन कि रावरे मन हमार नानी आयो के नी छोड़ाप और बेसले उकर गोट के मनाप और हमार परिवार के जीवन के आगे बढ़े के लाइन कोशिश करब। और मैं यह कही करी मैं आज के वीडियो के बंद करन।